ते आज बहुत खुश लागत हस। बताओं? हाँ, बता ना, बता ना। बनते तक मोर बिहाव के विचार मन म आए हे, तेकरेच खातिर मोर बाबू ह तोला बासी खाए बर बुलाए हे। गुरु! ते आ गेस? मोर स्वामी के करा लव लेटर लेके आए हस? दे ना पुत्र, दे ना, दे। हाँ, हाँ, भाग भगत ते स्वामी हर ते। पहले ये बता बे, कोन रस्सी ला छोड़िस हे? गुरु, गुरु, भोला, गुरु, भोला, गुरु, भोला, भोलू, गुरु, तैं मोर एक ठन काम कर दे गुरु। का काम करना हे भोलू? बोल भोलू बोल, का मैं तोर बर रेल के नीचे कट के अपन जान दे दंव? नहीं गुरु, तोला अपन जान नहीं देना हे। हाँ? तोला मोर जान ला वापस लाना हे। अइसे? हाँ। मतलब? मतलब ये कि तोला चंपा के घर जाके, हाँ, मोर शादी के बात करना हे। तोर बड़ कृपा होही गुरु। एमा कृपा के का बात हे भोलू? त चल अभी चल। चल। हाँ, चलो। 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 ओके। बाबूजी, चरण छुआ बाबूजी। आव, आव बेटा, बइठ, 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 बइठ। हाँ। बइठ। तैं तो भोलू के संगी हस ना? हाँ बाबूजी। अउ सुना बेटा, कइसे आए हस? भोलू के शादी के बात करे बर आए हंव गुरुजी। भोलू के बाबूजी नइ आइस? ओखर बहुत काम हे बाबूजी। अच्छा। छोटे बड़े सियान सबो झन ला दूनों टाइम खाना खवाथे अउ समय समय म चाय नाश्ता घलो कराथे। ओखर नजर म सब बरोबर। अतेक रईस आदमी हे ओह? नहीं बाबूजी। तो? होटल म नौकरी करथे। अच्छा, अउ तोर संगी भोलू ह कहाँ तक पढ़े बेटा? भोलू? हाँ। BPSM। एकर मतलब का होथे? ओला तो महूं नइ जानंव। अउ तोर संगी भोलू ह? हाँ। दारू तो पियत होही? नहीं बाबूजी। तो सिगरेट पियत होही? नहीं, नहीं। तो फेर जुआ खेलत होही बेटा? नहीं। तोर संगी भोलू के कत्तेक अच्छा आदत हे बेटा, तोर तो कुछु आदत होही? एक आदत हे गुरुजी। वो काय बेटा? थोड़ा झूठ बोले के आदत हे बाबू। चंपा नइ दिखत हे बाबूजी, कहाँ गे हे? वो सिनेमा देखे गे हे बेटा। कौन सा पिक्चर बाबूजी? वो पत्थर के सनम। पत्थर के सनम माने? ढेला के डउका। आय? अरे, तैं तो सिनेमा गे रहे, अतेक जल्दी कइसे आ गे? अउ रोवत काबर हस? अरे, आखिर बात का हे? मोर पैसा चोरी हो गे। पैसा ल कहाँ रखे रहे? अपन ब्लाउज म धरे रहे हंव। त चोर ह जब तोर पैसा ल चुराइस, त तोला पता नइ चलिस? मोला का मालूम रहिस कि वो पैसा चोरी कर लेही। आय? अच्छा, मैं चलत हंव बाबूजी, मोर रामलीला के समय होत हे। राम राम।